तही बनबे मोर दुल्हनिया फिल्म के हीरोइन निकृति चौहान जी हमर बीच में हे अउ गोठ बात करबो। मैम, दुल्हनिया बन के कैसे लगिस आप मन ला ये फिल्म में? बहुत बने लगिस। बहुत मजा आइस। दुल्हनिया मतलब बने के खुशी का होथे, वो पता चल गे मोला। जी। जी। बात करबो तही बनबे मोर दुल्हनिया, ये फिल्म में जब काम करे हो आप मन हा, का कुछ अनुभव रहिस हे, कैसन टाइप के कहानी देखे बर मिलही ये फिल्म में? अनुभव बताऊं तो बहुत अच्छा रहिस हे, काबर के नवा नवा टीम के साथ, मतलब मुंबई से सब झन आए रहिस हे, डीओपी सर सब झन आए रहिस हे, तो मोला बहुत अच्छा लगिस। ओमन से भी मोला बहुत कुछ सीखे ला मिलिस हे। तो कहीं जब पब्लिक देखही पिक्चर ला, तो ओमन ला खुद समझ आही कि एक अलग स्तर के पिक्चर बने हे और ग्राफ बहुत बड़ा हे फिल्म के। तो नीरा वर्मा जी के जो मेहनत हे, कहीं ना कहीं वो रंग लाही और पब्लिक ला बहुत पसंद आही। पसंद आही। हाँ। नीरा वर्मा जी जो है डायरेक्टर है, प्रोड्यूसर है, ओखर साथ काम करे हो, बतौर बात करबो छत्तीसगढ़ी फिल्म में ओखर मन के ये डेब्यू हरे मोर ख्याल से, तो कैसे रहिस ओखर साथ काम करे हो, ओखर मन के साथ काम करे का अनुभव बताओ। नहीं, बहुत, एक तो सबले पहली बात खासियत है हमर मैम के, वो आर्टिस्ट मन के बहुत वैल्यू करे। और नो डाउट, एक फीमेल डायरेक्टर प्रोड्यूसर के साथ काम करना मोर बर भी अचीवमेंट है कि काबर कि वो डेब्यू करत है और ओखर से भी मोला सीखे ला मिलत है कि यार, हाँ, आप ला मतलब डायरेक्ट भी करना है और आप ला एज अ प्रोड्यूसर सारी चीज़ें संभालना भी हवे। तो वो निडर होके वो पूरा पिक्चर ला बनाइस हे, 42 डेज, 44 डेज में शूटिंग होए है और हैट्स ऑफ है। वो बोलते हैं ना नारी शक्ति, वो पूरा अपन नारी शक्ति दिखाए है फिल्म में। और कहीं ना कहीं सब्जेक्ट वो एक बोलते हैं बॉलीवुड मसाला फिल्म बनाने का ओकर प्लान रहिस हे, जेला वो छत्तीसगढ़ी वे में प्रेजेंट करे है। भरपूर एक्शन देखे बर मिलत हे ये ट्रेलर में, और गाना मन भी बढ़िया चलत हे। हाँ। का कहना चाहू, ये फिल्म ताबड़तोड़ धमाल मचाही एक्शन? यंगस्टर जो हमर छत्तीसगढ़ के युवा मन है, वो फाइट कहीं ना कहीं रुझान बहुत रहिथे फाइट वाइट सीन में, और एमा के फाइट आप मन ला मैं गारंटी से बोलत हूँ, अभी तक के तो मोला नहीं लगथे कि दिलेश के भी ऐसे फाइट होई होही, काबर के बहुत बढ़िया मेहनत करे हे दोनों झन, मतलब हमर विलन जी भी, जीत शर्मा जी भी, और दिलेश के तो आठ आठ फाइट है सीन में, और हमर क्लाइमेक्स ही 12 दिन तक के शूट हो रहिस हे, तो नो डाउट पब्लिक ला धमाकेदार मसालेदार फिल्म हमन परोसत हन। 19 जनवरी के आप सभी झन ला जाना है। फिल्म के नाम है तही बनबे मोर दुल्हनिया। जी। आप मन फाइट करे हो एक आध ठन? नहीं, मैं फाइट नहीं करे हूँ, लेकिन महूँ अब बाज नहीं आए हूँ। हीरो ला भी झापड़ मारे हूँ, विलन ला भी मारे हूँ। बहुत सिंपल कैरेक्टर है, लेकिन पिक्चर में एक दो जगह मोला हाथ थोड़ा सा कहाँ हल्का। एमन के फाइट देखत देखत मैं बोले, मोरो हाथ खजवात है बेटा, अब तुमन ला। तो जब मौका मिलिस तो हीरो के भी गाल लाल करे और जब मौका मिलिस तो विलन के भी गाल लाल करे। पीछे नहीं हटे हूँ मैं, हुआ एकदम निडर होके फाइट तो नहीं करे हूँ, लेकिन हाँ, एक जो होथे सेल्फ रिस्पेक्ट और सेल्फ प्रोटेक्शन के लिए, ओहा विलन ला झापड़ मारे। आप मन ट्रेलर में भी देखे हो। जी, बिल्कुल देखे हैं। जी। का कहना चाहू हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन ला? देखो, आप मन के सबले बड़ी बहुत बहुत धन्यवाद, मोर मितान, आपका बहुत बहुत धन्यवाद, काबर कि हमर गोठ बात आप मन एकदम इजीली जनता तक पहुंचा देत हो। तो मैं अपील बस ये करूँ, पारिवारिक फिल्म है, आप पूरे परिवार के साथ जाके ये पिक्चर ला देख सकत हो। 19 जनवरी के आपके सभी नज़दीकी सिनेमा घरों में, मल्टीप्लेक्सेस में ये फिल्म लगने वाला है, तो देखे बर झन भुलाहू। और जेन जेन के मतलब दुल्हनिया मिल गए है, ये पिक्चर दिखाओ और अपन दुल्हनिया फिक्स करवाओ। क्या बात है। ये फिल्म ला देखे के बाद दुल्हनिया फिक्स होए के ज्यादा चांस है। नहीं, एक मतलब सीखे ला मिलही कि मतलब दुल्हनिया कैसे बनाना है? नहीं, प्यार के वैल्यू क्या होथे, एक मतलब साफ सुथरी पिक्चर और साफ सुथरा प्यार कैसे रिप्रेजेंट करना है, नो डाउट ये फिल्म में बहुत अच्छे तरीके संदेश भी एक मिलही, कहे जाए तो। हाँ, और एमा ये भी सीखे ला मिलही, यंगस्टर मन सीखही कि भाई अपन प्यार के वैल्यू कैसे करना है और ओला कैसे संभाल के और सहेज के रखना है। क्या बात है, बहुत बहुत धन्यवाद मैम। ठीक संगवारी हो, देखत रहो मोर मितान चैनल।